अस्सलाम वालेकुम नाजरीन, धरती टाइम न्यूज़ ऑनलाइन सां गॾु आहियां इमरान अली गोपांग। ख़बर शामिल कयूं था ख़ैरपुर मीरस रिपोर्टर अख्तर अली कीरियो जी रिपोर्ट मुताबिक़ कोडी जी भरिसां पीरसन माओ व्याजी पुट जे ज़ुल्मनि ख़िलाफ़ मीडिया आॾो हंजूं हारे लुड़क न रुके सघी। तफ़सीली ख़बर मूजिबि काल सीनियर सहाफ़ी ज़मार गुलाम अकबर गोपांग ते हमलेआवर मुनीर गोपांग पंहिंजी पीरसन माओ खे क़तलु करण जो मनसूबो ठाहे छॾियो। पीरसन औरत मिसमात हाकिमज़ादी मीडिया आॾो दाहींदे चयो त मुंहिंजो बेफ़रमान पुट मुनीर काल मूं मथां बेरहमाना तशदुद कया, मुंहिंजे सीने ते लतनि मुकनि सां हमिलो कयो। जॾहिं मां कोडी जी थाणे ते पंहिंजी फ़रियाद दाख़िल कराइण पई वञा त मुंहिंजो हुननि रस्तो रोके मुंहं मथां ख़ामोश रहण जो ज़ोर भरियो। हुन जो वधीक चवण हो त हीअ मुंहिंजो व्याजी ज़ालिम पुटु ऐं उन सां गॾु बेगू ख़ान ऐं उन जा बाअसर सहूलतकार मूंखे क़तलु कंदा। हुन वधीक चयो त अगरि मां क़तलु थी वञा त मुंहिंजे खून जो केस व्याजी पुटु मुनीर ऐं बेगू ख़ान ऐं उन जे सहूलतकारनि ते केस दाख़िल कयो वञे। जाथे अची मूंखे चपें पिया निकाल बि मूंखे धक हयां अथनि मुंहिंजो सीनो दिलो सुॼो पियो आहे, दरियुनि वारियूं पेट वारियूं लतूं हयूं अथनि। अॼु वरी चवनि था त तोखे मारींदासीं, राति मां निंड न कई आहे। वास्ते अलाह जे मुंहिंजी मदद कयो, मां रमज़ान आहियां, मुंहिंजा छोरा ॿार आहिनि। इन्हनि मूंखे ॾाढो तंग कयो आहे। अबा हिकु बेगू ॿियो मुनीर बंदूकूं खयूं पिया वतनि। अच्छा, छो था मारे? टे पिया थी त असांखे ॾे, मां काथो रमज़ान आहियां, अॼु मां इन्हनि खे ॾियां। केरु केरु थो? बेगू ऐं मुनीर। मुनीर हा, हाणे आहियां थी त मुंहिंजी मदद करे। इहे हिननि मूंखे ॾाढो तंग कयो आहे। सॼो ॾींहुं मां रोईंदे थी वक़्तु गुज़रे, मुंहिंजो न खाधो न पीतो, मूंसां ज़ुल्म आहे जी, ज़ुल्म हूंदो आहे। जो टुकुर हुयो त मां न्याणी खे ॾिनो अथमि त मुंहिंजे लाइ बाह ॿारे छॾी अथनि, तोखे मारूं था। कल्ह बि मूंखे मारियो अथनि, वरी हिन महिल बि ठाहियूं वेठा आहिनि मीटिंगूं बि, मां निंड न कई आहे। अमा थाणे थाणे ते अॻियां बीठा मुंहिंजे मारण जे लाइ। काॾे थी वञे इहे ॿई ॼणा बेगू ऐं मुनीर। अच्छा, बेगू खे बची केस हणी मारे रखे। इहे मूंखे मुकू हे सीनो दिलो मुंहिंजो हेॾी सुॼो पियो आहे। ॿार अबा हाणे मुंहिंजो अदालत कयो। मां बेवस आहियां, बे हालती जेका मूंसां हालत थो करे मारे। हाणे चवे थो तोखे मारींदुमि। ॿई बेबू बि हे बि मारे। असां जिन ते झेड़ो आहे असांजो, असां उन्ही तिन्हनि ते हणंदासीं। मां मरां त मुंहिंजो खून इन्हनि ॿिन्हिनि ते आहे, बेबू ऐं मुनीर ते पुटु आहे। हाणे इहे तो मुनीर जेके मूंखे दड़का ॾियनि था, मारनि था जी, ऐं मां सां चवनि था त 2 लख ॾे।